ए उमरौतिया कमाई देख हम तोरे से बात कहत नहीं कैसे कहिए मों कोई मां हमारा कौन से कहला करे हम है कौन से सुनी ले है कौन से निकाल दिले आ इतने बतिया कह के कटे बाजार में चल जाई आ जब रास्ता में आप तो 3-4 गो लोग कही कहो ऐ खुरहुरिया में कैसन हाला भइल भाई बतिया सब सही वो कोई ना ऐसा तो कोनो बात नहीं खे तनी सौरी आगे बढ़ते गौरी आदमी कोई कहो खूब तो खुरहुरिया गाँव में हालत शोर शराबा भइल भाई बात सब सही बा न बाकी वो आदमी के नौवा ना बताई कि बतिया कहले के बा आ तू सोच बकरी हम एगो मेहरारू सी बात कहले बनिया पूरा गौवा भर के लोगवा कैसे जानता आ घर जाके कहबा का रे उमरौतिया कमाई काहे तोरा से बात कहते तो पूरा बनी निहर गाँव में बांट देले बड़े रे तू कोई ये मेहरारू हो बका के कुल बात कही हो उ त बाते बात पे आवत रहे ना त मुंह में से निकल गई तो मेहरारू कोनो बात कहली से ना कहली से मुंह में से निकल गई एगो और वीडियो बना के डालनी जोन की वीडियो हमार बहुत तेजी से वायरल भइल उ वीडियो में ई बोल देले बनी कि अगर मेहरारू अपना घरे कोनो परिस्थिति में रहली सो मेहरारू अपना घरे कोनो हालात में रहियो जब उहे मेहरारू दूसरा के घरे जाई नु तो 1000 गो लगली से भावे चोटे जैसे कहली सब मेहरारू अपने घरे जब आटा साने लीसो त पसेना टप टप चुएला मगर उहे मेहरारू दूसरा के घरे जाई त कही हरी बाप रे कितना गर्मी होता है का होता घर लाइट नहीं का उ कोई देखब जी हई लाइट बड़ा जत काट हो जब के हित ना के आवे कर रहल न कहे दुगलवा लइटवे काट दरस हो तलू मौगी कही बाप रे बाप तनको बर्दाश्त नहीं होते बच्चे नहीं मन त करता अपन ब्लाउज खोल के फेंक दी तलू मौगी कही रे बाबू रे देखबू हो कर लूठा कर तनको सुनाला ना रे तनी हो लाइट वाला के फोन करबे देखबे मोर गइल कर तो कब कब हमने के घर में हमने की परिवार में जब कोनो रिश्तेदार आ जाला सोन तो अक्सर लाइट कट जाला एक और वीडियो बना के डालनी जो उनकी वीडियो पे बहुत ढेर सारा प्यार आशीर्वाद मिलल कभी कभी हमने के घर में हमने की परिवार में कुछ पहले को ऐसा मार मर्यादा रहे कि हमने के बेटी बहन हमने के सामने बढ़िया से दुपट्टा ओढ़ के चाहे कोनो भी चीज एगो होत रहल एगो शादी के पहले आ शादी के बाद भी कुछ मान मर्यादा रहे कि तारा शादी के बाद यही कांड नहीं के करे के मगर आजकल के लोग कहाँ फैशन में सब बिला गइल बा दूगो जब बुढ़िया गाँव में बैठल रहते तो कहत ऐसा कहो हई कामना कर लइकन इतना दिल डल में घूमतिया हो ती मौगी कही तू नहीं खुद चिन्हत ना फलाना भाई का पतो ये शहर में रहल तिया देखबू हो एगो हमनी के जमाना रहे कि हमनी के ससुर से लौट के नैहर आई जा तो हमनी के सूट आँखियों देखे के ना मिले तो ऊ बुढ़िया कहतिया इतने चंतरू एगो हमनी के जमाना रहे कि जब हमनी के नैहर आई जा तो हमनी के अपना भाई बाप के सामने एगो टिकली ना सटत रहनी है जा मगर आजकल के भातर काटी के बेटी आओ तैसे तो उठावे रहो मैंने तरी सको तो कुछ ऐसा भी परिस्थिति बा आज के जमाना में एगो फैशन हो गइल बा पहले के टाइम रहे कि हमने के बेटी बहन हमने के जब मार्केट में देखत रहली सन तो दुपट्टा से मुंह ढक लेत रहली सन मगर आजकल कहाँ बा आजकल तो है घूमे हाँ चाचा बा इतनी चौमिन खिला दीजिए ना हमको तो कुछ ऐसनो हमने के मार्केट में हमने के बहन बेटी बालू मगर ये सब चीज पे हम वीडियो ऐसे बना के डाली कि कम से कम हमने के अपने मान मर्यादा में रहल जा जना परिस्थिति में रहल जला वो परिस्थिति में काम कल जला तो अच्छा लगेला यही सब चीज पे वीडियो बना के डालनी जो उनकी बहुत अच्छा लगा एगो बड़ बुजुर्ग पे वीडियो बना के डालनी अबे चाचा का हम देखनी तो एगो बात याद आयल हो आजकल हमने के चाचा लो 60 साल से जो ऊपर के बालो 80 साल 60 साल एबरा तो 80 साल के जियते नहीं थे मनो 60 साल के लमसम जब नावका लइकवन के देखत लो हई जितना नावका लइकवा हमनी खन बालो तो जब देखत लो तो हेंगे कान्हे पर गमछी बाबा लो धलत लो आ सुरती बनावत रहत लो कहत लो इनका बहन जो इतना दिन भर घर में घुस रहता एगो हमनी के जमाना रहे कि हमनी के अपना मेहरारू के लगे 5 महीना 3 महीना 6 महीना पर लगे जात रहनी हो जाए आई एकरा बहन जो जहिया से मेहरारू लेके आल रात दिन घर में घुस रहता तो हम बाबा लो से एगो बात कह कि 5 महीना 3 महीना 6 महीना पर लगे जात रहल हलो त 8 गो 9 गो 10 गो लइका होत रहल हस आजकल के लइकवा त रात दिन घर में घुसल बड़ा सो तब वो एगो से 2 गो होता वो से नहीं होते कहीं गो में नसबंदी हो जाता अगर आज वो जमाना रही तो हमार चाचा लो चाइना देश फेल कोइले रही तो दादा वो सब चीज पे वीडियो बना के डालनी जो उनकी सबके अच्छा लगल एगो कब कब इहो होला हमने की परिवार में हमारा वीडियो पर कमेंट करेली से मेहरारू लइकनी कि काहे सुनील भैया
खाली मेहरारू ने के तार तार करब कब है मर्दन के तार तार ना करब तब मर्द लोग के का कहल जा मर्द लोग के जीवन में बटले का बा जौन बात ने मेहरारू से धरती चलता आज हमनी के नवरात्रि में एबे कोनो मर्द से पूछ दहल जाई ए सुनी नवरात्र भूखल बढ़त ना उतरती चढ़ती भूखी ले अबे मेहरारू से कह दे कहली हम 9 दिन भूखल बनी भले साँझी का 2-2 किलो टीना का चाउर बन जाला हाँ तो आज हमनी के भक्ति जिंदाबाद मेहरारू लोग के देन से बा आज अगर धरती पे हमनी के बानी जत अपनी माता बहन बेटी लोग के योगदान बा एवं हमनी के मंदिर में चल जाइल जा तो मंदिर में हर एक चीज मेहरारू के नाम से बा पूजा अर्चना वंदना जौन चीज उठा के देख ली सब मेहरारू के नाम से बा मर्दनन के नाम से बटले का बा ओई में हतावत के घंटा टांगल बा जे ही जाला टन दे बजा के चली आवेला तो मरद लोगो घंटा खनबा लो दिन भर हमनी के दुकान चलावत जा दिन भर 12-12 घंटा 24-24 घंटा काम करत नहीं जा आ जब सूते के बेरा होता त कहत ऐसा मेहरारू हटी हो गौरार माई बाड़ी न हमारे कदम जी कर कहले बड़ी गौरार कुंवार बहन बिया केगा पुया के दे में छुया तो हमनी के केतनो कमाल आल जा मेहरारू खातिर आज हमनी के ऐसा 12-12 घंटा नाचो तनी जगावो तनी जा केकरा खातिर अपना परिवार खातिर अपना बेटी खातिर अपना बहन खातिर अपना मेहरारू खातिर कि हमनी के मेहरारू चैन सुकून से रहे सब मगर सूते के बेरा तक केहू के मार सही के बा तो जीवन में मर्द लोग के उहे लिखले बा मर्द लोग के जीवन में कुछ बाना यही सब चीज पे अगर जौन भी धरती पे बा सब मेहरारू लिखती बा कबो कबो हमने के परिवार में ये होला कि अटीदार पटीदार के जब लड़का नीमन कपड़ा पहन लिह सन तब मेहरारू लोग लगल छाती फाटे जब कोनो मेहरारू देखली त कहली स हई कावना का लड़का हो बड़ा इंग्लिश में टून टून बोलता तू मौगी कह तू नहीं खुद चिन्हत ना फलाना भाई का लड़का दमरिया में रह का पढ़ल त यहां देखबू हो एगो हमनी का लड़का बड़ा सा दिन भर माई चद बही चद गरिया होता तो वो मौगी कोई तू कहां अपने लड़का का मोंटेसरी में नाम लिखवा देलू ते बच्चे तुमको बतिया माने ना जौना भौजाइया कहतिया तब ना करत ना जौना भौजाई कहतिया काहे के तब ना लेके आवत ना लड़का दिन भर बिना पाटे के घूमत रस भौजाइया काज में का घोर के पिया देले बिया भगटिया ओही के बतिया मानत ना तले वो मौगी कही क्या बच्चत नहीं जाए तो मत रो लखे दोनों भाई ना बड़ा अपना भाई भौजाई पर तमाई रहना आ जब एक बेटी के शादी कोई ना तो पटीदार जब चुत्तर पर लात मरलस तो सारा ससुरारी के लोग आके संभार मगर वीडियो के माध्यम से संदेश दिले बनी कि अगर हमनी के जीवन में जितना जो मर्द परिवार खड़ा बा सबसे हम हाथ जोड़ के विनती करब कि कभी भी अपने भाई के जब बेटी का शादी हो तो आप लोग उसमें जाकर हाथ बटाइएगा साथ में खड़ा रहिएगा मेहरारू कुछ भी करे सन आपस में मगर भाई से भाई का वो रिश्ता खत्म नहीं करे के अगर दुनिया में सबसे ज्यादा केहू प्यार करे वाला बा तो अपन भाई बा अगर मुश्किल घड़ी में सबसे ज्यादा केहू याद आवेला तो अपन भाई याद आवेला अबे कटिया बाजार में केहू से मारा मारी हो जाई तो याद आए कि काश हमार भैया रहता जे लाठी तान दी तो भाई से कभी रिश्ता खत्म मत करिएगा ये दुनिया में सबसे अनमोल चीज हमारा भाई है भाई से बढ़ के कुछ चीज नहीं है आइए हमारे बड़े भैया की तरफ से बहुत बहुत रुपया का पुरस्कार इनाम बा आशीर्वाद बा माई से विनती बा कि परिवार में घर में 2-4 गो 20-30 गो हेंगा एटीएम बरसत रहे हमनी के लगे ओकर पासवर्ड रहे कि कभी ना कभी निकाल के हमनी के कुछ खा ली जा चलिए माई से विनती बा आई एक और कॉमेडी से स्वागत रही ओकरी बात से तमाम हमनी के कलाकार अरे चलिए हमारे बड़े भैया